माण्हूअ खे दुनिया में हिकिड़ी ॻाल्हि न वणंदी आहे, शांती। बाक़ी सभु वणंदो आहे। न शांती वणंदी आहे, ॿियो कुझु बि न वणंदो आहे, पर वठंदो कोन्हे, रखंदो कोन्हे, रखंदो गोड़ जो सामान आहे। त पोइ उनखे वरी शांती मिलंदी बि न आहे, आनंद ईंदो बि न आहे। छो जो शांती ख़ाली ॿाहिरां चए थो। जीअं न मां कंहिंखां भई सुवालु पुछंदो आहियां, साईं जन पुछां भई तव्हांखे कीअं भॻवान जो दर्शन करणो, सभु हा कंदा आहिनि, भॻवान जो दर्शन करणो। पर अहिड़ी कंहिंखे कुझु लाचारी पई कान्हे त कोई हरू भरू भॻवान जो दर्शन जी कंहिंखे ॾाढी इच्छा हुजे। हिकिड़े महात्मा अखर साफ़ लिखिया आहिनि। मां कॾहिं ईअं ॿुधाईंदा आहिनि, माण्हू चवंदा आहिनि तूं अलाए कीअं थो ॿुधाईं, ॿुधाए कोन थो अखर, मां तो चवां कविता मां तो पढ़ा, अर्थ तव्हां कढो। कौन कहता है दीदार नहीं होता, छाजे कौन कहता है दीदार नहीं होता, हकीकत में कोई तलबगार नहीं होता। हकीकत में कोई तलबगार नहीं हो। केर तलबगार हुजे, तलबगार माने जेके इच्छा हुजे भगवान जे दर्शन जी, भगवान जे दर्शन जी प्यास हुजे ऐं भगवान उनखे न मिले, ईअं थी सघे? इहा ॻाल्हि कूड़ी आहे। भई ईअं चवण बि कूड़ त सिक हुजे ऐं साईं न मिले, ईअं थी सघंदो आहे? इहा ॻाल्हि कूड़ी आहे। माण्हू महापुरुषनि ॾेखार, मां पंहिंजी ॻाल्हि कान ॿुधाईंदो आहियां काई। तूं साईं ईअं चई थो भई इहा ॻाल्हि, पर न असां ध्यानु न ॾिनो, ॻाल्हि ओतिरी आहे। जे कंहिंखे सची प्यास आहे ऐं उनखे भॻवानु कोई चए भई मूंखे सची प्यास आहे ऐं भॻवानु न मिलियो आहे त उहो कूड़ो हूंदो, उनखे सची प्यास कोन्हे। छाकाणि जिते प्यास हूंदी आहे त भॻवानु उनखे मिलंदो आहे। इहा ॻाल्हि हिकिड़ी पकी आहे। तलब हुजे ऐं उहो परमात्मा न मिले, दीदार उनखे न थिए, ईअं न थी सघंदो आहे। हक़ीक़त में कोई तलबगार आहे ई कान, इन करे असां तलबदार हुजे त उनखे दीदार थी वञे, पर तलबदारी न आहे। तलबदार सम्झो भई इच्छा वारो हुजे त इच्छा वारे खे उहा इच्छा कामना, कंहिंखे घुर्ज आहे, आवश्यकता आविष्कार की जननी है, हिंदीअ में चवंदा आहिनि। कंहिंखे घुर्ज आहे त उनखे उहा खोजण वारी शइ मिली वेंदी। आविष्कार माना जंहिंजी खोजना करे थो। भई तव्हां ॻोल्हियो भॻवान खे त मिलंदो, तव्हां ॻोल्हियो पाणीअ खे त पाणी मिलंदो, तव्हां ॻोल्हियो सोन खे त सोन मिलंदो, तव्हां ॻोल्हियो धन खे त धन मिलंदो, तव्हां ॻोल्हियो खिटपिट खे त खिटपिट मिली पई आहे। रस्तो जहिड़ो जंहिं वरितो उहा शइ मिले ई थी न, थोरी आहे भई नथी मिले। त साईं उहा ॻाल्हि लिखनि था भई निगुर जो नालो ख़राबु आहे, उहो भॻवान खे न वणंदो आहे, 84 में भिटकंदो आहे। पर जेको गुरू खां नाम वठी पंहिंजे मन खे गुरूअ जे नाम में लॻाए थो, स्थिर करे थो, उनखे आनंद मिलंदो आहे। बोल श्री कृष्ण चंद्र भॻवान की।